हाँ, तइसे पहिली मैं बंदंव गोड़ हाथ के लमइया ला, दूसरा मैं बंदंव पाखा के ओधइया ला, तीसरा मैं बंदंव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा मैं बंदंव मुंह के फरइया ला। अतका कथक विघ्न बाधा हे, हे नी? सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। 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 श्री राधे जय जय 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 राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो हिरनी हा लइका ल चाटत रहय गा, माता हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ का ममता बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। कइसे? लोग लइका बर कतक मया रथे माता मन। मारे ल घलोक धरही नहीं, तइसे उठाथे दाई मन हाथ ल। तोर ददा कन नी जात दो कहा कही। अइसे जरूर उठाही, मैं डर्रांव पहिली गा, ये ददा भक ले दे दिही कही। लेकिन अइसे जरूर करही, अउ कर जाथे तहन अइसे कर देथे। हाँ, माता मन के अब्बड़ ममता हे, जोर से उठाही जरूर हाथ ला। तोर ददा ल परेशान नी करत, दिन भर बोजत रथस कहि, कइसे उठाही? अउ जवान मन से भक ले दिही त बाँचही गा। लेकिन नहीं, वो मुड़ी कर जाथे तहन अइसे कर देथे। अउ छोकरा मन के हा, वो उठ गे नहीं तो हाड़ा टूटे त गोड़ा टूटे, देखे जे। वो बरसही चो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ के अब्बड़ ममता हे। ये लइका ल देखी, तब ले विभांडक मुनि धर ली, तब एकर नाम का रखांव? त हिरन के गर्भ से जनम ले हे, अउ मुड़ी में देखिस नहीं त एक ठन सींग निकलत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सींग निकलत हे तब कहे लग गे, अरे, हे नी, हिरनी के गर्भ से जनम ले हे, अउ ओकर सिर में सींग निकलत हे, त लइका के नाम, एकर नाम जी श्रृंगी होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी श्रृंगी होही। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पुत्र के नाम श्रृंगी ऋषि होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विभांडक मुनि के ओकर बेटा के नाम होगे श्रृंगी, अउ हिरन के गर्भ से जनम ले हे ओहा। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, आठे पाठे लइका बाढ़त हे, काकर दूध पी के? उ हिरनी के दूध पी के, माता हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हिरन के दूध पियत हे, अउ बाढ़े लग गे। हाँ, 7 बरस के होइस तब कहे लग गे विभांडक मुनि कथे, ए मोर पुत्र ल काकर कर दीक्षा दे बर भेजंव, कोन गुरु एकर बनही, कहिके सोचे लग गे ओहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। तो शिव जी के दरबार लेगे लग गे लइका ला। कोन ला? श्रृंगी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। बोले लागही का? हाँ, ताली ल बजाव दाई हो, सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए, झूम जाओ। हाँ। हाँ, माता जी की ओर से, कुड़ेरा दादर से, हाँ, माता जी मन आए हे, हमर श्रीमान कृष्णा साहू जी के सपरिवार की ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। रामचंद्र ठाकुर, हीरालाल साहू, अउ तेजराम चंद्राकर, अउ बलराम चंद्राकर, इकर मन के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के दरबार चले लग गे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी समाधि में लीन हे, अम्मा मंत्र जाप करत हे भोलेनाथ महाराज। ऊंचे पहुंच गे विभांडक मुनि, हर हर महादेव। कथे, "आओ, आओ, आओ विभांडक, कइसे आ?" कथे, "महाराज, ये मोर पुत्र हे, अउ ये पुत्र ला शिक्षा दीक्षा दे देतेव।" कहे लगे, "भई अच्छा बात हे, हे नी?" हाँ, शिव जी के कैलाश में लइका ल छोड़ दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में शिव जी निपुण करत हे। सिंगी ऋषि ऊंचे पढ़े लग गे। कहाँ? कैलाश पर्वत में भगवान भोलेनाथ करा। हव, कैलाश में जाबे त उहाँ ऑक्सीजन कम हे। अभी हम केदारनाथ गे रहेन सावन में, तब जानत हन। ता वो लटपट बांच के आ गेन, तब इहाँ आए हन, नहीं त कहाँ का आतेन। हमर ऋषिकेश आए हन अउ 45 किलोमीटर ले भसकिस, कई झन के आज ले न पता होगे। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, कैलाश, केदारनाथ जा, उही त कैलाश हे, केदारनाथ, बद्रीनाथ, हे नी? ऑक्सीजन कम हे उहाँ। हव, हमर मन सन सेठ मन गे रहा गा दू तीन झन। अउ उहाँ जइसे गेन, 7 बजे रात के पहुंचेन, हव, केदारनाथ। वो तो दिन भर के रेंगई मल्लर हो गे रहन, डोंगरी चघई में। पाँव परेन अउ सुतबो कहत रहन, उहाँ ऑक्सीजन कम हे ददा। एक झन कपूर ल सूंघे, मैं कहांव, ये रात भर में निपट जाही, त हमर तमाशा हो जाही। ऑक्सीजन कम हे उहाँ, सांसा मासा नी जा सके उहाँ। हव, ऑक्सीजन कम हे, बीमरहा सीमरहा झन नी जाए ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता शंकर जी महाराज कहे लगे, ले छोड़ दे एला। सिंगी ऋषि ऊंचे, हव, पढ़त हे, विभांडक मुनि अपन आश्रम आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करत हे शिव जी। शिव जी के सब ज्ञान हे दुनिया के, जतका भी हे वो सब शंकर जी के मंत्र तंत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंगी ऋषि उहाँ अउ विद्यालय में अउ लड़का रहय, उंकर मन सन सब पढ़त हे। ए पार्वती मैया एक दिन कहे लगे भोलेनाथ, रात दिन ये कैलाश में डोंगरी ल देख देख के हम हलाकान हो गेन दई। एती देखबे ते बघवा, एती देखबे ते बइला, तइने अउ रेंगबे बुलबे ते सांप डेड़ू, कराट आथे, पिरपिटी, जोदर्रा, मुसलेड़ी, ये सांपेच ल देख देख के जीवन बीत जही वो। तब कइसे? अरे एको जगह बने जगह घुमाए लेगते। शिव जी कथे, ले चल भई, आज जाबोन किहिन दोनों झन। शिव जी अउ पार्वती बइठ गे नादिया बइला म, अउ भ्रमण करे बर निकले थे। चलो, देखव, माता मन घलो असकटा जथो, तब कहाँ चलो कहि कथो नी। जान न रात दिन घर में खुसरे रथस, तोर कमई धमई एको जगह ल घुमाते, कोनो, हे नी, घुचा पाली जात हे भलवा देखे बर। हे नी? अच्छा नहीं, थम्स अप पीथे कथे के। कइसे? कोनो खल्लारी जात हे, कोनो डोंगरगढ़ जात हे, कोनो जतमई जात हे। कइसे? अब अपन अपन इच्छा हे, जहाँ जहाँ। अभी नवा साल में कम घूमिन हे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नवा नेवा निनाथे तिकर मन के ठेका हे, वो 15 दिन गुपचुप खवही, तब तोला रांध पसा खवही वो। नवा नेवा नीन मन के इच्छा छे, पूरा करबे तब बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया, चल न तोर रात दिन आँखीच मुंदई हे महाराज, एको जगह भ्रमण करवाते हो। शिव जी कथे, ले चल रे भई। बइठ गे कहाँ? नादिया बइला में। अउ दोनों झन चले लगे शिव जी अउ पार्वती। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 आकाश मार्ग में शिव जी अउ पार्वती चले जात हे। भ्रमण करत करत सुंदर जगह हाँ, देखे तिही कर रुक जाए। शिव जी अउ पार्वती पति पत्नी, शिव जी तपस्या ल जागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रम जाए, यही कर बइठ जाए शिव जी अउ पार्वती। फेर बइठे, फेर नांग देव बइला म भ्रमण करत करत उही विभारक वन में पहुंच गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतल मन सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत हे। हाँ, चिरई मन बइठे हे, हाँ, फूल फूले रहय, जंगल मन में फूल फूलथे नी, अइसे महकथे, वो सेंट फेल। त गा, अइसे अइसे फूल फूलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बइठे हे, चिरई मन कलोर करत हे। हाँ, पार्वती के मन आनंद हो गे, ई कतक सुंदर हे महाराज ये जंगल। शिव जी घलोक मन भा गे, उही कर बइठ गे। नंदी ल कथे, जा रे, डारा पाना खाबे जा। ए, अउ शिव जी अउ पार्वती पति पत्नी दोनों रम गे ददा उहचे। हाँ, मनोरम स्थान हे नी। शिव जी अउ पार्वती दोनों विहार करे लग गे उही जंगल में। हाँ, शिव जी कथे, देख पार्वती, ते प्रकृति के रूप हस अउ मिही आदि पुरुष हंव। हाँ, तो शिव जी अउ पार्वती उही जंगल में विहार करे लग गे। शिव जी कहि दिस, देखव, ये जंगल में मैं भर पुरुष हंव, अउ जतका जीव हे सब नारी बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अनजान में कोई पुरुष घलोक इहां प्रवेश करही ना, ये विभारक वन में, त वहू नारी बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवल मिही आदि पुरुष हंव दुनिया में, अउ मोर सिवाय अउ कोनो पुरुष नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विभारक वन में, हाँ, ते प्रकृति के रूप अस, हे नी? अउ जतका भी जीव हे, ते सब नारी बनही। कोई जीव, हाँ, पुरुष प्रवेश भी करत हे, त वहू नारी बन जाही। ये दे, शिव जी के बानी, अउ शिव जी अउ पार्वती दोनों प्रेम व्यवहार करत हे, विहार करे लग गे उही जंगल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हवा में शिव जी के शक्ति हे, पानी में शिव जी के शक्ति। हाँ, शिव जी अउ पार्वती विहार करत रहय, उही समय में अयोध्या के राजा पहुंचे लग गे ददा वो जंगल। अरे अयोध्या के राजा, अयोध्या के राजा, अरे दशरथ आगे भैया, दशरथ आगे भैया। शिकार करने, शिकार करने आवन लागे भैया, आवन लागे भैया। शिकार करने, शिकार करने आवन लागे भैया, आवन लागे भैया। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आईना वही रहते हैं, चेहरे बदल जाते हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, दशरथ महाराज शिकार करे बर उही जंगल में आत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमर में तलवार, तरकस में बाण, धनुष धरे, किरीट मुकुट, सीखे पढ़े घोड़ा, अउ घोड़ा में बइठे हे, चले जात हे गा। त राजा मन काला शिकार करे? भठेला चिटरा ला, कस्तूरी मिर्ग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर हिरन के पेट में कस्तूरी नहीं रहय, न हर गौ माता के पेट में गोलोचन नहीं रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कस्तूरी मिर्ग हे, हिरन के पेट में कस्तूरी रथे, कोई कोई हिरन के। अब वो कस्तूरी अतका महकथे, त वो सुगंध ल सूंघ के हिरन मन एती तेती दौड़थे, वो नी जाने मोरे पेट में हावे कस्तूरी कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हर गौ माता के पेट में गोलोचन नहीं रहय। हाँ, जे गौ माता पेट के फिजत ले रोज पानी पियत हे, वो डबरा म बरक पानी नी पिये हो, वो बिल्कुल पेट के फिजत ले पानी में खुसरही, तब पानी पीही नी, समझ जाओ ओकरे पेट में गोलोचन। प्रेम से बोल गौ माता की जय। हाँ, त गा, अउ गौ माता सबले बड़े देवी हमर हिंदू धर्म के। तीन ठन देवता अइसे हे, जेमे सबो देवी देवता के पूजा हो जाथे। पहला तुलसी महारानी अउ सालिक भगवान। कइसे? सुत उठ के ओकर हाथ जोड़ ले, सबो देवता ल प्रणाम स्वीकार हे। काय? रस्ता हे कथे? हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो बक्सा म बइठे हे का? हाँ, ले, ले ध्यान दे। अब आही ते घुचा लिही ओला। अब ज्यादा होही, धकिया दिही। अब तुमन बइठ गे हो, एती ल देखाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करबे अब, अपन अपन हिसाब से बइठत हे सब, नहीं गा। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन ठन देवता, अइसे देवता हमर हिंदू धर्म में, त सबो देवी देवता के पूजा हो जाथे। पहिली तुलसी महारानी अउ सालिक भगवान। हर घर में तुलसी चांवरा हे नी? कइसे? अब जेकर घर में तुलसी चांवरा नइ हे नहीं, त जान डार वो मसान गड्ढा हे, वो घर नइ होय, मैं बता देत हंव। वेद पुराण कहत भाई, मैं नइ कहत हंव। अब आजकल पढ़ेच लिखे मन गलती करथे। कइसे? घर जरूर बना लिही, लेकिन तुलसी के बिरवा एक ठन गमला में नइ लगा सके, वह मनी प्लांट ला लगाथे। पइसा ही तोर ददा ही। इहाँ सौहत लक्ष्मी, तेकर तो ते पूजा नइ करास, वो बंगला पान असन ला लगाबे, तेमे पइसा ही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तुलसी महारानी अउ सालिक भगवान, एकर आराधना कर दव, सब देवी देवता ल पूजा सब प्राप्त हो जाथे। दूसरा, गौ माता, गौ माता के शरीर में हर देवी देवता के निवास हे, अउ गौ माता के दर्शन होगे, त सबो देवी देवता के दर्शन। तीसरा, शंकर जी, शिवालय में जाके शिव जी के आराधना करत हस, सब देवता के पूजा सफल हो जाथे। ए दे, कइसे? अउ अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़े, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले इतना दिया बरत हे, शंकर जी चर्चा राजा आथे। वो हमर कर व्हाट्सएप कर रिसो। अरे देखो न भैया, मैं पानी कांजी वाला हूँ जी, अरे मन तो दिया बारत हे कही, इतना दिया बरथे सम्मार के। हाँ, शंकर जी चर्चा राजा आथे। अउ जे दिन सम्मार रथे नी, हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव नी रहना हे रे, जामली में। त कइसे? शंकर जी के मंदिर में जाना हे, बफर सिस्टम हे कही। ओते पिसान के दिया बार के निकले, ते कुकुर झपटिस हो। कइसे? कम से कम पशु झलोक माथा टेकथे, कम पूजा हे वो माता मन के। कइसे? वह पशुपतिनाथ उपासना। के सम्मार होगे बहिनी कथे? चार सम्मार होगे हे या, एक सम्मार अउ बांचे हे, अउ पशु सुधरेच नहीं। शंकरे जी तो हे का, अउ शंकरे जी के नाम पशुपतिनाथ हे, त पशुपति के नाम से पूजा काबर करत हव माता मन? पशु असन हे तेहा, कइसे होही? सुधर जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे बरोबर बन जाए, झन पिए करो, संझा संझा झन जाए करो दहा। है नी, हमर नाने हमला समझाबे रे। कइसे? ये पति पत्नी बनाए हे नी, जोड़ी जांवर, हल्ला मत करना भैया, चुपे रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पति पत्नी जोड़ी जांवर बनात हे, ते बिरले आदमी ल बने जोड़ी मिले हे, तहन अनफिटेच हे। हम दुनिया घूमत हन, जानत हन। काकरो घर, घर वाला बने पुजारी हे, घर वाला ददा मन बने पूजा करत हे, त पत्नी खबड़ी हे। आज उपास रबो वो, कथे ते मरत रह, हमन धान पान बोइल जाबो त कइसे? काकरो घर पत्नी बने उपास धास वाली हे, त पति अजरहा हे। जे दिन वो पूजा करही, ती दिन पी कही अजरहा। त गा, ये जोड़ी जांवर बने, कोनो बिरले बिरले ल बने मिले हे। आज उपास धास रबो वो, कबे तब बने रही। त गा, एक झन नावा नेवा निना रहय गा, अउ करवा चौथ उपास रहि गे वो। करवा चौथ, नावा बइला के टिंगे टिंग वाला बात तो हे, अउ का हे? नावा नावा आथे नहीं, तिकर गोठ बात ह बदल जथे। नावा नावा आही ते बहू बेटी मन कइसे गोठियाही अपन पति संग, ये जी, अइसे कथे। हमर गांव डहर अभी ती का कथे तेला हमन का जानत। वो हमर गांव डहर सुने हन। नावा नेवा निनही ते उसने कथे, ये जी, हव कहीं करत रही, वो टूरा ते दौड़त आ जाही। काय जी कही, काबर? वो तो जी पर गे। है नी, ये जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। उहां दूसरा गोठ एको झन लोग लइका आगे नी, हाँ, तहन गोठ बदल जाथे। हाँ, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, दूसरा गोठ। लइका मन बाढ़ गे, तहन ये वो, काय वो, ये तीसरा नंबर के गोठ। पहला कइसे कही, ये जी, काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ये वो, काय वो, अउ चौथा खतरा हे, ये डोकरा कथे, काय डोकरी, तोर मुंह नी देखंव, तोला देखन नी भाई, याद। अब एती गाना गात हन, सातो जनम, तोर एके जनम में कीरा परत हे, सात जनम ह का सफल होही? कइसे? त पति अउ पत्नी में सुमति रहय रे भाई, सुमति राखव। कइसे? त नावा नेवा निनाय रहय ओ बहू ह, अउ नावा नेवा निनाय हे त करवा चौथ उपास रहि गे गा। अई मोर घरवाली मोर सेती उपास हे कहिके, ओहा छन्नी मन्नी साड़ी माड़ी सब नान दिस, दिया बत्ती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उपास हे कहिके करवा चौथ के पूजा करिस तहन ओला स्कूटी दे दिस गा गिफ्ट में। नवा नवा बात हे, स्कूटी दे दिस, खुश हो गे, अई पहली साल उपास रहेन त स्कूटी दे दिस दई कहत। दूसरा साल फेर उपास रहिस, अउ दूसरा साल फेर उपास रहिस नी, हाँ, ओकर घर वाला कथे, पर साल तू स्कूटी दे रहे हो, अब ये साल बैलेंस मोर बिगड़ गे हे, अब का मांगबे तेला मांग ले भाई, मैं हा बैलेंस बनही तहन दे दूहूं तोला। नी देंव कहिके नी कहत हंव, लेकिन तोर का इच्छा हे तेला बता। वो उपास रहत ते दिया बत्ती करिस, छन्नी मन्नी में अइसे करिस, अउ कहे लग गे, पर साल मोला स्कूटी दे रहे, हव, न ए साल मोला कपड़ा नी चाहिए, न गहना गुट्ठा नी चाहिए, न पैसा कौड़ी नी चाहिए, त का चाहिए? तोर मोबाइल के पासवर्ड चाहिए किहिस ओ। तोर मोबाइल के पासवर्ड हे तेला मोला बता। वो घर वाला फंसे रहय, ले भई ये दे दे, हरे खोल के देखिस, घर वाला के सबो चरित्र सामने आ गे, दोनों झन के तलाक हो गे। बात समझ आइस? कइसे? त पति अउ पत्नी म पर्दा मत राखव। ये जीवन ल बिगाड़त हे, त आधा त मोबाइल ह बिगाड़त हे। कइसे? पति अउ पत्नी म प्रेम नइ हे, बाते नइ होय। हाँ, पुत्र परिवार सन प्रेम नइ होय। कन्हो डहर ले पहिली पति आ जाय, त माता मन मुंह ल ढांक के आ जाय। हाँ, ले ने गोड़ हाथ धो ले, चाय पी ले। हे नी, ले वो चाय बाय मत बना, पानी ल दे। कन्हो डहर ले आथे त ओकर मन शांत होगे का? ओकरे बर तो लाने हे का तोला? अउ आजकल वो कन्हो डहर ले आय, सुसवाहा बइठी, ओला पूछे नी। वो तो मोबाइल धर के वहां रसोई कुरिया म हावे बिचारी, हे नी, मैसेज करत हे अइसे। अउ चुरही तहन उच कर ले मैसेज कर देथे, "खाना खाओगे क्या जी?" कही। त तोला मैसेज करे बर लाने हे, ते लोटा म पानी दे बर लाने हे। कइसे? वो नी खवइया घलो खातिस, त ये मैसेज कर दे, "खाना खाओगे क्या जी?" घुसिया जथे, "ते खा, मैं नी खांव," कही। "मैं खा के सो रही हूँ," कथे, मर जाय, टेंशन होगे ना। घर वाला एती मुंह करे हे, घर वाली एती मुंह करे हे, वो अपन संगवारी कर फोन करत हे, अपन संगवारा कर फोन करत हे। अब बन गे, बन गे, नी बनी तहन दे दनादन दोय दोय भका भक। होगे ना जीवन में कलेश। तब देखव, कम से कम समय में उपयोग करो। मैं नी कहत गा मोबाइल मत देखव, हे नी, समय में करो। आजकल इही म बिगड़त हे, जवान लइका मन ला देखो, आधा रात ले गली में रेंगत रथे। कोन जनी वो प्रधानमंत्री ले ज्यादा पावर वाला हे कथे, ओला सूते के समय नहीं। त ये चीज मन ला कम से कम हमन कंट्रोल करन। बहू बेटी मन सज्ञान हो, जवान लइका आधा रात ले घूमत हे, जवान बेटी आधा रात ले फोन करत हे, काकर कर फोन करत हे, अतको तुमन ला ज्ञान होना चाहिए। माता पिता ला ध्यान नी देबो त ओकरे बेटी बिगड़त हे। अई भाग गे दई कथे, नी भागही, रद्दा ला ते देखाय हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कम से कम माता पिता मन एला कंट्रोल कराव, हे नी? हाँ, नाक में चूना बांध के चल दिही, अपन के बिगड़थे तब पता लगथे गा, दूसरा के हांसे बर तो सबके दांत दिखथे, तोर बिगड़ही तब पता लगही नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कम से कम ये चीज ला आजकल ज्यादातर हो गे हे रे भाई, अउ सरकारो के गलती, हमन वोटे दे बर जानथन। कइसे? हर चीज बर मिसल मानथे सरकार। तो लइका पढ़ के ग्रेजुएट होगे त मिसल लाव, यहाँ ये होगा, वो होगा, नंबर कम हे, अइसे कम हे, चल गरीब आदमी चल दे देथन। हर चीज में अप टू डेट रही तब ले ओला नौकरी नी दे। गरीब आदमी के लइका हा सब चीज में निपुण हे, पढ़ाई लिखाई में, हे नी, शरीर में निपुण हे, तब ले ओला नौकरी नी मिले। कइसे? अभी हमन रोज जाथन, नगर सैनिक मन अइसे खड़े रथे ड्यूटी में, रात के आथन, देखथन त वो कहींच में नहीं हे, एक थपड़ा दिही नी, पट ले गिर जाही। अउ वो नौकरी करत हे, वो पैजामा हा ओकर, हे नी, फुल पैंट हा ओकर कनिहा म नी रहय, अउ बोचकथे अइसे, अउ पुलिस वाला बने हे वो। कइसे? अउ इहाँ कतको हट्टा कट्टा लइका मन, हमर गरीब घर के किसान के लइका मन घूमत, तेला नौकरी नी मिले। ई तो राजनीति अउ का हे? केवल हमन मंद पियत हन, अउ बॉयलर खा के वोट देत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? बेटी बिगड़ गे त आन जात बर कइसे ते ओकर बर लागू नी करस? कहीं चीज बर तो जात पात ल खोजथस ते। कइसे? कोई चीज होही ते ये अलग जात के, इसको ऐसे नहीं मिल सकता है। अभी पंच बर खड़े होबे त कते म आदिवासी, कते म सामान्य, कते म का, नानचन पद पंच बर। कइसे? सब चीज बर ते आरक्षित करे हस, त शादी बर काबर आरक्षित नी करस? हमर बेटी बहिनी बिगड़त हे, आन जात के लड़की, आन जात के लड़का, तेकर कइसे शादी करवाथस ते? एकर बर काबर आंदोलन नी कराव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमन मंद अउ मांस में बिक गे हन, एकरे सेती पाकिस्तान ह घलोक सपना देख सकथे कि भारत के मन केवल मंदवा अउ दरुहा हे। बात समझत हव? गांव ल हमन नी संभाल सकन त देश ल संभाल सकबो? हमर घर ल हमन नी संभाल सकन अउ बेटी अउ बेटा ल नी संभाल सकत हन त देश ह संभल सकही? नी संभल सकय। एकरे सेती ओमन कमजोर आदमी मन घलोक हमर ऊपर दावा करथे कि हम राज कर सकते हैं। काबर? ये मन ल बॉयलर दे देन भैया, खतम कर बात। भगवान कसम मैं बतात हूँ, जतका छत्तीसगढ़ में बॉयलर चुरथे, ततका दूसरा प्रांत में नी चुरे। हम उड़ीसा घलोक चल देन अउ महाराष्ट्र घलोक चल देन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जतका धंधा देखबे नहीं त उही धंधा ल करबोन कथे, अउ कहीं काम नहीं हे गा। हाँ, खाली ऐसे चकाचक काटेंगे। कहाँ ल कहाँ जात हन हम? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये चीज बर आंदोलन करव, अच्छा चीज बर आवाज उठाव। वो सरकार ल मजबूर होना पड़ही। कते कोर्ट मैरिज करवाथे आन जात के लड़की अउ आन जात के लड़का, तेला हमन देखथेन। त हमी मन कमजोर हन भइया, हमन तो वोट दे डारे हन, ओकरे रद्दा म चलना हे, मंद पी के सुतना हे। बेटी भाग गे ते मंद पी के सुते हे ददा। मोला दुख हो गे हे गा कथे, तोला का दुख होय, मंद पियो मर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चीज हो गे रे भइया, देखव त कम से कम एमे सज्ञान बनव। कइसे? गठनहा कुसियार बनव जी, अब्बड़ चुहुकाथे थोड़कन हुसियार बनव जी। कइसे? त हमन ला चुहुके के काम करत हे ददा। हाँ, त देखव, बेटी बहिनी के सज्ञान बनाव, पढ़ाव लिखाव, ओकर बर अच्छा चीज बर आंदोलन करव, है नी? हर चीज बर मिसल चाहिए। हाँ, पढ़े लिखे बर मिसान, घर कुरिया बनाए बर मिसाल, है नी? अउ कोई सरकारी काम करना हे तेकर बर मिसाल, अउ बेटी बहिनी बिगड़ गे तेकर बर कोई मिसाल नहीं हे। हाँ, अउ वेद पुराण बतात हे, आन जात के लड़की, आन जात के लड़का, अउ शादी होही, अउ लइका आही, ते कते जात के कथे। वो पितर वितर नी मिले, मैं बता देत हंव। वो पानी दिही नी त ओकर ददा ल नी मिले, न ओकर दई ल नी मिले, त का मतलब तो पुत्र पैदा करे हस ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये चीज ला समझाव कम से कम। अउ हमर हिंदू मन ला बिगाड़े के त अब्बड़ प्रयास हे। दूसरा, हाँ, धर्म म चल दिही नी त 5 लाख, 10 लाख इनाम हे। अब अतका म समझ जा, ज्यादा नी बोलंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? हमर हिंदू बेटी मन ला बिगाड़ही तेमे 10 लाख इनाम हे। अब सोच ले। कइसे? वो प्रोत्साहन देथे दूसरा मन। तब ये चीज ला कम से कम समझाव। हिंदू धर्म परिवर्तन अब्बड़ होथे। अभी मैं बस्तर ले आए हंव काली, वो डहर तउ ज्यादा हे। हाँ, कस के धड़का धुड़की के आए हन। अब बिगड़बे तोर बिगड़ही, हमर का बिगड़ही? समझ गे, समझ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे रे ददा, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, जय हो, अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे तुकाराम तांडी, पुरुषोत्तम साहू, हरिशंकर चंद्राकर के ओर से, हाँ, 40 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। रामचंद्र ठाकुर, हीरालाल साहू, तेजराम चंद्राकर, बलराम चंद्राकर, भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उदिति चंद्राकर के ओर से 20 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। ग्राम पंचायत जामली, वार्ड नंबर 7, रुक्मणी लीलाधर के ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। का नाव दई? कव्यांश ठाकुर परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण, हाँ, 50 रुपये द्रव्य दान। तोसन साहू, माही साहू, खुसरूपाली से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। सुंदर शिव जी अउ पार्वती विभारक वन में विहार करत हे। हवा म घलोक शिव जी के शक्ति हे अउ पानी म घलोक शिव जी के शक्ति। अउ ऊंचे दशरथ शिकार करे बर घोड़ा म बइठ के प्रवेश कर दिस गा। पुरुष ए हा, अउ जइसे प्रवेश करिस हे, भगवान के लीला देखो, दशरथ मईलोगन बन गे। तग कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने, कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने, कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने, कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने, हरि तोर लीला ल कोन जाने, हरि तोर लीला ल कोन जाने, कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने, कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने, कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दशरथ महाराज जइसे प्रवेश करिस हे, पुरुष रहय ते नारी के रूप में बदल गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ जल पिए बर जइसे सरोवर में उतरिस नहीं, त जल ल पी त ओमे शिव जी के शक्ति के समावेश हे। हाँ, अउ जल पियत पियत देखिस रूप रंग ल ते तो नारी बन गे, अरे ये कइसे हो गे? वो तो कृपा हे भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल ल पीस हे त शिव जी के शक्ति के समावेश हे, जइसे पीस हे त गर्भवती हो गे। कोन? ये दशरथ हा, पुरुष हे तेह नारी बने रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे पानी ल पी के कदम बढ़ात हे, एक कदम, दू कदम, आई, ये कइसे हे दई? वो तो मईलोगन बने रहय, वो पानी ल पीस नहीं, त कदम में महीना बाढ़े लगे। देखव, कइसे लीला भगवान के। एक कदम में एक महीना, दू कदम में दू महीना, तीन कदम में तीन महीना, ये गर्भवती हो गे। हाँ, ये दशरथ रहय ते पुरुष बन गे, वो विभारक बन में। जगह के महत्व। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई जगह में जाबे नहीं, कोई जगह में पूरे नहीं। हाँ, ता कुरुक्षेत्र में जब लड़ई होइस हे त भई ल भई मर्डर करिस, तेकर कारण का हे? वो जगह के महत्व उसने रहिस हे। कुरुक्षेत्र महाभारत होने वाला रहिस नहीं, त भगवान कृष्ण अउ अर्जुन कथे, चल, कते कर लड़ई होही ते जगह के चयन करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अर्जुन अउ कृष्ण जात रहय, त बाप बेटा एक जगह नांगर फांदे रहय, एक जगह ओकर ददा नांगर जोतत हे अउ ओकर लइका मेड़ ल छोलत रहय गा। अब मेड़ ल छोलत रहय तेला भगवान देख डारिस, एदे जगह बड़ा लंबा चौड़ा हे अर्जुन, हे नी? अब इही कर महाभारत होतिस ते बनतिस लड़ई, हे नी? युद्ध क्षेत्र इही बनतिस ते बनतिस, त ये तो खेत बोत हे, कथे रहा देखत रह किहिस। कइसे? अब वो लइका मेड़ छोलत हे, अउ ओकर ददा नांगर जोतत हे, मेड़ ल छोलत रहय, तिही मेड़ में सांप निकलिस अउ चाब दिस गा लइका ला। हाँ, अउ चाबिस त ओकर ददा ल कथे, "पिताजी, कइसे सांप मोला चाब दिस?" कथे, "कहीं नहीं होय रे, छोल।" अइसे किहिस गा। देख, सांप चाब दे हे तब ले ओकर ददा के ऊपर दया नहीं, अपन बेटा ऊपर। "चल छोल, कहीं नहीं होय।" सांप ह चाबही त बाँचही गा, लइका पट ले गिर गे। अउ गिरिस ततकी जुवार ओकर दई आगे बासी धर के। अउ बासी धर के आइस तब कथे, "ले वो, बासी खा ले।" हाँ, नांगर बइला ला, अउ तिरिया दिस, अउ टूरा कहाँ हे? कथे, "सांप ह चाब दिस," कथे, "इधर छोलत रहिस हे।" जाके देखिन ते मर गे रहय। अई, ये तो मर गे दई, महतारी के आँख में आंसू नहीं आइस, न ददा रोबे नहीं करिस, ता कइसे करबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का नाम बाबा? रमाकांत के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करबो? ए लइका मर गे त एक काम कर, कइसे? एला मेड़ में टांगथन किहिन। महतारी अउ बाप दोनों झन लइका के लाश ला मेड़ में टांग दिन अउ निकाल वो बासी किहिस। ओकर ददा बासी निकालिस खात हे, ओकर दई साग पोरसत हे, बेटा ह मरे परे हे अउ मुर्दा के सामने में बासी खाइन। कहे लग गे, "अर्जुन, इही जगह महाभारत होही, तब भई ल भई मारबे तब आंसू नहीं निकले।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखे, वो जगह का महत्व हे। शिव जी कृपा हे दादा, दशरथ जइसे जंगल में प्रवेश करिस नहीं, नारी बन गे, नारी बनिस ते बनिस अउ जल ल पान करिस नहीं, त गर्भवती हो गे। एक कदम रेंगिस त एक महीना, दू कदम में दू महीना। अब एके ठन घटना थोरे वो, दशरथेच अउ ना गर्भवती हो हे, अइसे बात नहीं। एक झन छोकरा गर्भवती हो गे, ये तो मईलोगन बने रहिस, कम से कम दशरथ। छोकरा ह गर्भवती हो गे। अब भागवत कथा के बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरिवरनाथ राजा अउ ओकर पत्नी दोनों झन जग करत रहंय पुत्र पाए बर, अउ जग करत रहिन नहीं। हाँ, त रानी घर में सुते ल चल दिस, अउ जग स्थल में महात्मा सुते हे, राजा ह खाल्हे में सुते रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात के अग्निदेव प्रगट होगे, अउ अग्निदेव प्रगट होइस त गुरुजी ल कथे, "ये लोटा के पानी रानी ल पिया दे, अउ पानी ल पीही तहन गर्भवती हो जाही।" यहाँ हव महाराज, पाँव परिस अग्निदेव के, अउ लोटा के पानी ल पतरी म तोप दिस, अउ राजा सुते हे तीकर मढ़ा दे। राजा के आदत रहय ददा, कई झन सुतनिंधा म पानी पीथे। पानी वानी लान दे रे वो, हम पीबोन कही। आँखी मुंदाच रही, एती टमा टुमड़ा के पी डारही, सूत जथे। इसने राजा घलो के आदत रहिसे, रानी बर दे रहिस प्रसाद, तेला राजा पी दिस गा। अब पी के सूत गे, 4 बजे तहन उठ के नहाय ल चल दिन। रानी राजा दोनों झन नहा के आइन, तब महात्मा कथे, "ए साधु।" "काय महात्मा?" "ओ लोटा म पानी तेला दे रानी ला, अउ रानी पीही तब गर्भवती होही।" जाके देखथे त उहाँ पानी नहीं हे। महात्मा एमे त नहीं हे, घुसिया गे महात्मा। कोन अधर्म काम करे हो? अरे पुत्र कामना से जग करत रहे हो, अब प्रसादी दे रहिते पानी ल कोन पिए हो? राजा कथे, सुतनिंदा मिही पी डारेंव का ते महाराज, हे नी? हाँ, घुसिया गे महात्मा। रानी पिए रतिस ते गर्भवती होय रतिस, ते पी दे जा गर्भवती हो जा कहि दिस, हे नी? राजा कथे, कइसे गोठियाथस गा? माता मन के धर्म हे, अब भाई ओकर करम हे बाल बच्चा पैदा करना। कोनो छोकरा के गर्भ से महात्मा कथे दवाई जे खाही तेला रिएक्शन होही। अब दूसरा ल मलेरिया हे ते खा देबे त नी मरबे, कइसे? त कइसनो करके कैंसल कर देन महाराज कथे। कैंसल मेंसल नी होय, त कइसे? 9 महीना पुरही त बलाबे किहिस। अउ साधु मन चलते चलिन, महात्मा, हाँ, चल दिस, राजा कथे देखे जाही, समय आही ते। यहाँ, अउ समय बीते लग, 1 महीना होइस त पेट बाढ़े ल धरिस ददा। गर्भवती त 1 महीना, 2 महीना, वो बंगाली कड़ा होथे, वो नापा म बने हे बंगाली। कइसे? अब वो थोरे बाढ़ही बंगाली ही वो। 2 महीना होइस राजा गोरा नारा दिखे लग गे, गुड, हे नी? अउ गली म रेंगे त गांव के मन कहा, यही राजा जग करे हे बहिनी, अउ जग करे हे, फायदा करे हे कहा। वो का फायदा करे हे तो लो जानही बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 3 महीना, 4 महीना बंगाली कड़ा हो गे, काला पहिरे, दंग दंगा हे। कछेरी जाना बंद, कपाट बेड़ी देख खुसरे रहा हे। रानी कथे, एको कौंरा खा लेते, कथे, मैं नी खांव, बस्साथे मोला। कइसे? 4 महीना, 5 महीना रंग रंग के रांधे गा रानी दई। खाही एको कौंरा खा लेते महाराज। रखिया बरी मुनगा चरचरात। कइसे गर्भवती रथे ते मन उसने रांधथे, ओकर घर वाला झेलथे, अपन ओकियाथे, ओक कहे। हमर गांव डहर मन अभी ती झेलत हो, तेला मन का जानत हे। अलग अलग जिला ही नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नी खांव, बस्साथे ते, त का खाबे? काजू किशमिश खाबे वो? आहा। सेव नानो? नहीं। केरा खाबे? आहा। त का खाबे? छुही कही। छुही अम्मट अम्मट सुहाथे। गर्भवती राजा ल घलोक उसने होगे। 7 महीना होइस त सधोरी खवाथे माता मन ला। छोकरा ल थोरे सधोरा खवाबे। 8 महीना, 9 महीना, 10 महीना होइस नहीं, राजा के आत्मा दुखे लग गे, प्रभु, एक ले दू भाग कइसे होहूं, कृपा कर देते। भगवान ला आराधना करे लग गे। राजा युवरनाथ भगवान कर बइठ के रोवथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। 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 मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, कृपालु कृपा करो। जो भी तेरे शरण में आया, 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 मन चाहा प्रभु वो फल पाया। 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 मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अश्वनी अउ कुमार प्रकट हो गे। ये देवलोक के डॉक्टर हे अश्वनी अउ कुमार। कइसे? सूर्य देवता के तीन झन पत्नी, एक झन के नाम संज्ञा, अउ संज्ञा के गर्भ से शनि देवता जनम ले। हे नी? छाया के गर्भ से यमराज अउ यमुना मैया पैदा ले। अउ पड़वा नाम की स्त्री से दो पुत्र होइस, एक झन के नाम अश्वनी अउ एक झन के नाम कुमार। एके नाम सही लागथे, लेकिन दोनों अलग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अश्वनी अउ कुमार, हाँ, दोनों देवलोक के वैद्य डॉक्टर हे। प्रकट होके कहे लग गे, प्रभु कृपा कर देते हो। अश्वनी कुमार मन कथे, अइसने केस तो एको घांव नी देखे हन यार, कहा। अब कइसे करबे भाई, लीला हे भगवान के। ऑपरेशन करके निकाल दीन, फेर ऑपरेशन कर दीन। होश आइस त राजा कथे, का खाहूं? कथे, मनमाने रायता खा, कहीं नी होय किहिस। तो भगवान के ऑपरेशन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? उही लइका के नाम मानधाता हो गे, अउ मानधाता के बेटा के नाम मुचकुंद ऋषि, जे काल यवंत ला जला के राख करिस। त मानधाता अपन पिता के गर्भ से जनम ले रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने दशरथ हा पुरुष हे, लेकिन वो विभाड़क वन में गिस तब नारी के स्वरूप धारण कर लिस, माईलोगन बन गे, हे नी? अउ गर्भवती हो गे, 10 कदम में प्रसव आ गे ददा सुंदर। तब एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राज दुलारी, एक सुंदर राज दुलारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक सुंदर राज दुलारी, एक सुंदर राज दुलारी। सुंदर राजकुमारी जनम ले लिस गोरी नारी। हाँ, उही विभाड़क वन में आँखी मूंदो में लइका बनात। आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दो मरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, हे नी? ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, हे नी? बाबा सूट पहिरे हे लइका, जोरदार लइका, ये दे, लइका के गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नहीं लइका? अब सब घर तो लइका हे, वोला पूछत हे, रथे या कहे? रथे कि नी रहाय कथों वो? नी रहाय ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला मन रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जमे। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा। कन्या ल देखिस तब तो टाप ले धर लिस गा, माता ए। दशरथ हा नारी बने हे, अउ ओकरे गर्भ से पुत्री जनम ले लिस। टाप ले लइका ल धरिस, एला छोड़व, छोड़व कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा लइका ल देख के मन आनंद हो गे। भाई, बालक मन के रूप कतका सुंदर दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या ल देख के मन आनंद हे, अउ चलते चलते वो विभाड़क वन ले निकले लग गे गा। पाछू पाछू घोड़ा, आघू में लइका ल धरे हे। दशरथ नारी बने हे ते रेंगत रेंगत जइसे वो विभाड़क वन ले वापस निकलिस हे, फेर पुरुष बन गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन वो कन्या बदले नहीं हे। हाँ, वो तो उंहचे के वरदान हे ना, ये भले उहां प्रवेश कर रिहिस हे, लेकिन वो तो उंहचे के जनम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या लेके जांव, जांव कहाँ? दुनिया ल बताहूं त मोला का समझही, कोन विश्वास करही कहिके वो लइका ल धरे धरे अपन मित्र के घर में चल दिस दशरथ, अंग देश। अउ अंग देश के राजा के नाम हे रोमपाद राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोमपाद हे नी, राजा के नगर में पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मित्र आहे कहिके सुनिस दशरथ ल ना, तब स्वागत करे लग गे, "आव, आव महाराज, आव।" तब मित्र कोन हरे? आपतकाल परि के हैं चारी, अउ दया धर्म मित्र और नारी। आपत्ति के समय में जे खड़े हो गे, उही सच्चा मित्र हे। कइसे? आजकल तो कोलिहा मितान, बने बने खाए बर मितान, अउ कहीं गड़बड़ हो गे, वा मैं नहीं जानों भाई, वो जाने कथे। त ओकरे बर मितान बदे हे, मंद पिए बर। कइसे? मित्र बदो त सुदामा, कृष्ण जइसे, बाली, हे नी, सुग्रीव अउ राम जइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आपत्ति के समय में ते खड़े हो गे, तब ते मित्र अस। दया, धर्म, आपत्ति के समय में दया अउ धर्म ल नी छोड़िस, उही धार्मिक आदमी। कइसे? आपत्ति के समय में जे पति के समय में खड़े हो गे पत्नी हा, उही सच्चा पत्नी हे। अउ पत्नी के दुख के समय में पति खड़े हो गे, उही हा पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ये बेंदरा अउ मंगर मितान बद डारिन, बेंदरा अउ मंगर। सरोवर के तीर में एक ठन रायजाम रहय, अउ रायजाम रहय तेमे बेंदरा रहय, बानर वो बेंदरा, अउ सरोवर में मंगर रहय, अउ मंगर निकलिस एक दिन, तब बेंदरा हला दिस गा रायजाम ला, अउ रायजाम ला हलइस तब मंगर खइस, खुश हो गे मंगर हा, "आन मितान, मोला रायजाम खवाए, तोला घुमाहूं" किहिस गा। अब पच ले कूदिस अउ पीठ में बइठ गे मंगर के। अब बेंदरा ल सरसर सरसर घुमाइस, डोंगा बरोबर बने लागिस बिचारा ला। अब दोनों झन में मित्रता हो गे। अउ रोज वो रायजाम खवाए, वो बेंदरा ल वो हा तरिया ल घुमाए, सरोवर ला। अब दोनों मित्रता रोज उसने। एक दिन रायजाम ला गिरइस नी, तेला अपन मुंह में धरिस अउ अपन घरवाली बर लेग गे गा। मंगरिन बर, ओकर मंगरिन गर्भवती रहय, आधा सीसी। उसने कथे का? मोला आज ले समझ नहीं आइस, वो काय आधा सीसी ते, वो तो डबल सीसी। अपन फेर एक ठन गुड्डी नी त गुड्डू, त डबल सीसी नहीं होइस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मंगरिन गर्भवती रहय, अउ रायजाम ला लेके दे दिस ओला। रायजाम ला खइस, खुश होगे गा मंगरिन, अई, ये कहाँ लाने हस? वो मितान ह देथे, मैं तो रोज रायजाम खात हूँ। अई, अउ रोज खाथे वो, वो तो उच में रथे वो, वो दिन भर खात रथे। अई, जब वो रायजाम दे हे ते अतक मिठा हे दई, त ओकर करेजा कतक मिठात होही? ओकर करेजा लानबे तो किहिस गा। मंगर कथे, ले लान दूहूँ भई। मंगर बिहान दिन फेर निकलिस। तब बेंदरा के आदत रहय, रायजाम ल गिरइस, खइस तहन कथे, आ मितान। बेंदरा पच ले कूदिस अउ मंगर के पीठ में बइठ गे। अब मंगर अइसे घुमइस एक घांव, अब बीच में अइस अउ बोरे ल धरिस गा तरी डहर। बेंदरा कथे, देख न मितान, मैं कइसे करूं, बुड़ जाहूं। कहाँ लेगत हस? वो हमर घर लेगत। मैं कइसे जाय सकूं जी? अइसे किहिस ओ। नहीं गा, कइसे? काली रायजाम दे रहे ना? हव, तेला तोर मितानिन बर लेग दे। वाह, मैं दे रहे हों गा, लेगे हस ते। हाँ, ओला खाइस हे, त तोर मितानिन खुश होगे। वाह, बड़ मीठ हे जी, खुश कइसे नहीं होही? त कइसे केहे? रायजाम ह ततक मीठ हे, अब वो तोर मितान के करेजा कतक मीठ होही, त उही करेजा ल लानबे कहिके मंगा हे, एकरे सेती मैं तोला लेगत हंव किहिस नी। बेंदरा बड़ा चतरा जात हे। बेंदरा कथे, वाह, करेजा ल मंगा हे मितान? कथे, हव। त ओला पहिली नी कथे यार, ओला त मैं रायजाम में टांग दे हों किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला पहिली ल बताने नी, तोर मितानिन ह करेजा मंगा हे कहिके, अउ उहाँ मोला लेगिस जबे, अउ दे करेजा ल कही त मैं काला दूं, मैं नर्वस हो जाहूं मितानिन करा। तब एक काम कर, कइसे? ओ करेजा ह रायजाम में टंगा हे, ओला पहिली ल बताते त मैं तोला दे देतेंव, ओला अमरा देते तहन घूमत रहतेन हमन। अइसे कहत हे। ये भोकवा मंगर भल भल जानत हे। हव, ले चल भई किहिस गा, अउ गिस, हव, चल, ओमे टंगा हे दुहूं करेजा ल किहिस। जइसे तीर में आइस त तो बेंदरा निकलिस, रायजाम में चघ गे, अउ केहे लगे, दोकहा, मैं तोला रायजाम खवांव, अउ ते मोर करेजा ल खाबे। आज ले तोर मोर मितान खट्टी किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसने मंगर मितान हे। कइसे? बने बने के जुआन, हव, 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 अउ कहीं संकट हो जाही नहीं, तुही ल करजा म बोर दिही ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन उसने मितान हे, मितान बधक जुआन ले बने लागथे। हाँ, 50,000 दे रथे मितान। अब मितान कहिथे दे पारे, ओ पार तोल सीताराम नी कहाय मितान। अब पइसा ल दे त वाह, मैं भाग जात हों जी, तोर मितान अब कहीं आम हे, या ओला देना च नहीं त कइसे करे? इही तोड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अइसने स्वार्थी मितान हे भई, पहिली जइसे सुदामा अउ कृष्ण जइसे मित्र बनाव। भगवान परिपूर्ण रिहिस हे, लेकिन सुदामा ओला याचना नी करिस। हाँ। हव ना, उद्दे बोल कबे त मैं नी बोलंव, मैं उसने वाला नी हों, पइसा च कमाए बर नी आ हों मैं। हव, लिख के दे हस, मैं समय में बोल दूं, नहीं गा? हव, अउ जेला तत्काल देना हे, उद्दे बोल कही त ये पइसा लो लेग जाही। मैं सोज वाला हूँ, मैं बता देत हूँ। भगवान अब्बड़ देथे हमन ला, कइसे गा? अब मोंजरा वहाँ नाचा पेखर सही थोरे भई, उद्दे वो, ओला पूछो दे। वो नाचा वाला पेटी मास्टर बइठे हे नी, इच्छा पोटिया वाला साहू घर, हम ओकरे घर गे रहे हों ने में हे ना। हाँ, ओकर घर में कीर्तन बोले हों, समय ओकर नाचा चलत रहिस। प्रेम से, अभी भी चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो मोंजरा वाला हरे दादा, उद्दे बोलही, इहाँ करा होइया नी होय कहिके। हमन ला तो समय देख के बोलना पड़थे। कोन जनी का चलत हे कथा में, हे नी? समय देख के बोल देबो, नी बोलो कहिके नी कहंव गा, मोरे घाटा हो जाही। लेकिन बोलहूं, लेकिन समय में ते उद्दे बोल कबे, ताते कहाँ पहुना जांव कबे, त मैं वो 1 लाख देबे त लेग जाते। मैं उसने आदमी हूँ।